संगी, आज मैं आप मन ला मया के कहानी बतात हूँ। एक ऐसना मया के कहानी जो फ्री फायर ले स्टार्ट होथे और अंततः टूरा हा टूरी के घर म ना, ओकर होम टाउन म बंदूक लेके पहुंच जाथे। ये बंदूक फ्री फायर बंदूक नहीं रहिस हे, ये बंदूक रहिस हे असली बंदूक और असली गोली। पूरा मामला कोरबा के हे। कोरबा म एक लड़का पकड़े जाथे, का नाम रहिस हे सूरज सिंह। सूरज सिंह जो रहिस हे, वो बिहार के सीतामढ़ी के निवासी हवे। वो कोरबा म पकड़ाए गिस हे। जब पूछताछ करे गिस, त काबर आए रहिस, का काम रहिस, बताथे कि ओकर प्रेम प्रसंग चलत रहिस हे कोरबा के एक लड़की के संग। लड़की का ना एकर बातचीत चलत रहिस हे फ्री फायर गेम खेलत खेलत। एमन के बीच में फ्री फायर गेम खेलत खेलत मया इतना बढ़थे कि टूरी ह बहुत बार एकर कना मिले बर जाथे। लेकिन जब लड़का शादी के बात करथे, त लड़की कना ले कोनो प्रकार के पॉजिटिव और सकारात्मक रिस्पॉन्स नहीं मिले। त टूरा का करथे? टूरा ह बंदूक रखथे, गोली रखथे और होम टाउन में चल देथे कोरबा ओखर, और जा करके ओला खोजत रहिथे। तो अच्छा रहिथे कि पुलिस ह एला समय रहते पकड़ लेथे, वरना बड़े अनहोनी भी हो सकत रहिस हे। तो ये पूरा मामला पुलिस संज्ञान में चल दे, पुलिस आगे कार्रवाई घलो करत हे। लेकिन ऐसना घटना में आप मन का राय हे, आप बता सकत हो कमेंट बॉक्स में।